Happy mother's day mummy. Thank you, thank you. ना मैं खाया करूँ जलेबी, ना मैं खाया करूँ समोसा, सारे चिट्ठे इनके चाले हैं, ना मेरा आज है। Hello guys, welcome to our vlog channel. और आज है स्पेशल डे, एक स्पेशल डे है मदर्स डे। और निशांत ने विश कर दिया मम्मी तै। हम दोनों में तो किसी ने विश नहीं करा है। और ईब मम्मी के पास जावांगे और मम्मी ने विश करांगे। और मम्मी की रिएक्शन, मम्मी ने सुबह तो नू रहा है, बालकां ने विश नहीं करा है। कोई नहीं, पर भी कर देवांगे, दिक्कत वाली बात है। हम उठे थे, मैं तो उठी थी भाई 6:50 पे, निशांत तू? 7:30। यो 7:30, कति एग्जैक्ट 7:30 हो रहे थे जब यो उठा था। और उसके बाद इसने कुछ भी नहीं करा है, बस घर में नून ते नून टक्कर मारी है, है ना निशांत? एम आई राइट? और क्या करा है? वॉकिंग। हाँ भाई, तो कही है मैंने, घर में नून ते नून टक्कर मारी है। मन्ने निकाली झाड़ू, सफाई, फिर पोछा। तीन तीन काम मैंने रोज करने पड़े हैं। मेरी जिंदगी झंड हो रही है। बाकी अपने घर का काम है तो करना चाहिए। मैं सोचूं मेरी मम्मी डेली डेली क्यूकर कर लेवे हैं। और ईब मैं सोचूं कि एडमिशन लेना है, के करना है, तो आप भी बता दो के करना चाहिए, के बेटर रहेगा, बिकॉज घणी कन्फ्यूजन हो रही है। तड़के सांझ में दिमाग बस यो चल रहा है, किससे तै भी पूछ लूँ, सबकी अलग अलग एडवाइस। चोखा मैं बड्डा कोनी। चोखा तो बड्डा कोनी बेटे, जब मैं थोड़े हो जाऊंगी ना 2 साल, जब तेरी 12th होगी, जब मैं तन्ने बता दूंगी तन्ने करना क्या है। ये मन मेरे तो खुद दे ज्ञान कोन्या। तो सारे कमेंट करके बता दो कि कौन से कॉलेज में एडमिशन लेना चाहिए, के करना चाहिए। तो और ये मेरी मम्मी के पास चालां, मम्मी ने मदर्स डे विश करके आवांगे और मम्मी के रिएक्शंस लेवांगे। और मम्मी अंदर ही हैं, तो let's see कहाँ हैं। Happy mother's day mummy. Thank you, thank you. और आपको कैसा लग रहा है, हमने आपको विश किया? कैसा भी। नहीं कहता, तड़के कहता करा है, उन्हीं शक्ल के बालक। कितनी बारी करा है, मैं कितनी हाण की उठ रही हूँ। हमने है ना सोची तो थी विश कर दिया। फिर है ना, फिर हमने शर्म सी आवे है। हम बड्डे हो गए। Happy mother's day mummy. Thank you. तो हमारे फेसबुक पे हो गए हैं 1 लाख फॉलोअर्स। तो आज मम्मी पार्टी देंगी म्हारे से 1 लाख फॉलोअर्स की। थम देवो दोनों जने मदर्स डे पे मन्ने। आवे में मार दे जी, आपका दिन है आज। थम देवो। जिसका बर्थडे आ रहा है, वो पार्टी दिया करे ना, तो आज मदर्स डे है, आपने पार्टी देनी है। चलो, तुम्हारे लिए रोटी बनाती हूँ, जो थारी शक्ल तो लागे थमने घणे दिन हो गए रोटी खाए। ये तो गलत बात है। स्पीकर पकड़। पापा के पास कॉल लगा दी गई है। बैठ जा भाई, पूरा कंफर्ट चाहिए इसमें, पूरा कंफर्ट। नमस्ते पापा। उड़ा दे रहा है। ये मातूराम की जलेबी। देखो भाई, ये आप सब कुछ मंगा लें, आखिर पे मर पे कह दें, अपने पापा ने बोल दे, और फिर आखिर में सारा इल्जाम मर पे ठोक दे हैं, तन्ने कही थी, तन्नू कही थी, तन्नू कही थी। क्या इल्जाम तो मतलब है, सारी क्या इल्जाम लगाया है हमने? रोटी खाने दे पापा ने। मेरे पर कर कैमरा। ना मैं खाया करूँ जलेबी, ना मैं खाया करूँ समोसा, सारे चिट्ठे इनके चाले हैं, ना मेरा आज है। अच्छा। और पापा लेके आए हैं केक और जलेबी भी लेके आए हैं। और पापा का रेस्ट टाइम है, यो खाना वाना खा के रात की कल ड्यूटी होवे है, तो यो रेस्ट का टाइम है। तो हम सोचा हाँ पहले केक काट द्यां और फिर सारे सो जावांगे, है नी पापा? Let's. और म्हारे जो फेसबुक पे हैं, वो 1 लाख की फैमिली होगी है, उसकी खुशी में केक और ये सब कुछ लेकर आए हैं। ये मेरी मम्मी की फेवरेट जलेबी माचूराम की। और मेरी मम्मी खा खाई ना हो जाए मोटी, फिर भी खाए जाए। बढ़िया लगे मन्ने ये। क्यूकर खुला है भैया? और ये आ गया समोसा। ये मदर्स डे और उसका फॉलोअर्स का दोनों सेलिब्रेशन इकट्ठे बना रहे हैं। इसकी खुशी में इतना सामान आया है। ये देखो कितनी जलेबी है, मैंने पूरी फुल तैयारी मोटा करन की। देख कितनी जलेबी है, दो जलेबी आला डब्बा भी था, वो ना लिया, चार आला लिया है। 100। दो चार जीरो और ला दूं के? ला दे। करोगे फॉलोअर्स? बिल्कुल। के। निशांत, आजा रे। ठीक लिख दिया। सुथरा लग रहा है। ठीक से। यस। ये ईब दिखे, देख। निक्या, लव you माँ। अरे फाइनली इस केक ने काट दे हैं, केक इंतजार कर रहा है। कोड पर सबके मुंह में जावे, सबके मुंह में राल टपकती दिखे उन्हें। बाजी। कित्ते शुरू करूँ भाई? कित्ते से, जो कैंडल निकाल लो। ये काटो। मस्त है ये। ओ बेटे, तेरे ताप चढ़ रहा है, तन्ने नहीं खाना, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हाँ, परे जे तेरे। ठंडा है केक भी, है ना? नट्टा है। थोड़ी बुड़की मारी होगी इसने। देखिए कितना ठंडा है। ये, दे नहीं दीपक, खा के देख। मने। यो तो क्रीम सी तक कोने, कोने ठंडी। अरे ना, ठंडा खुआओ। या ठंडा घणा है। ओ भाई, मेरे तो दांत भी वो हो गए। है ना? है ना ठंडा? घणा है, संभाल लिया है। कोई बात नहीं, अब इसे हम भी नहीं खा सकते। इसे हम हफ्ते तक खाएंगे, मामी। यो नहीं खा सकता मैं। ये होता है तला हुआ, इसे नहीं खाते हैं। जब मेरा फीवर हो रहा है ना, बेरा मैंने कितने परहेज करे थे। और तू? मेरा फीवर ना हो रहा। रात ने इंजेक्शन बिन खाम का लगवा के आया है। 99 था बस। फिर 99 भी हरकत हो जाए है। इब म्हारे, मतलब, हम इब थोड़ी सी प्रोग्रेस पे चल रहे हैं, तो आपका बहुत शुक्रिया, आपने इतने प्यार दिया, इतने म्हारे इब फॉलोअर, 1 लाख फॉलोअर म्हारे हो गए हैं फेसबुक पे, और इंस्टाग्राम पे 72,000 फॉलोअर हो गए हैं, और इंस्टाग्राम पे भी बड़ी अच्छी परफॉर्मेंस आ रही है, तो आप सबका धन्यवाद। Thank you सारा। यूट्यूब पे भी 5000 हो गए। हो जाएंगे, इब होए नहीं। आप सबका सपोर्ट रहा तो। काम के वजह तो बाहर गए थे हम कल, तो वो लोग कहती हंसा, एक मक्खी थी, जाती कैमरा ले गया, तो व्लॉग नहीं गेर पाए, पर आज गेर दिया। किसा म्हारा व्लॉग किसा लग गया, और कमेंट करके जरूर बताओ। आप सबके कमेंट आता हमने मोटिवेशन मिला है। Thank you. ये कैमरा तो नून था। ये मम्मी खातर कुछ बनाया था हमने, और let's give to मामी। ये लो मामी, it's for you. चेक है ये। इतना भी उतना मेरा। इसी लड़ाई ला रही है, चेक है। टन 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 टन। ऐसे नहीं, इसे ऐसे खोलते हैं इसको सीधा। Oh my God, कितना सुंदर बनाती है। माँ, तेरे बचपन का कर्ज, तेरे बुढ़ापे में मेरा फर्ज, यदि ऐसे अदा करूं तो कभी भी कम ना है। ऐसे खोलो इसको, ऐसे। अम्मा। अरे, मैंने गलत पढ़ दिया क्या? माँ, तेरे बचपन का कर्ज, तेरे बुढ़ापे में मेरा फर्ज, यदि ऐसे अदा करूं तो भी कम है। परवेश, गुड माँ, मम्मा, मदर, आई, आई भी लिख रख्या है, मॉम। और गॉड तो पढ़ा है कोनी आपने। गुड माँ, मम्मा, मदर। मम्मा नहीं, ये अम्मा है, मम्मी। अम्मा है की? मॉम, आई। और नीचे? मदर का। एम ही इम्पोर्टेंट है, क्योंकि एम के बिना बाकी सब अदर हैं। ठीक। मदर। अदर। भाई, बहुत बढ़िया पॉइंट लिख रखे निधि ने, बहुत बढ़िया कार्ड बना रखा। देखो, मेहनत कर रखी पूरी। निधि, न्यू बता, या मेहनत तने कितने साल पहले लगाई? Mother day. बहुत सालों से मेहनत कर रही हूँ मैं इसके ऊपर। अरे, इमोजी देखो कितनी सुथरी। अरे राम। और ये, इसमें लगता है बहुत टाइम। हाथ की बनाई होड़ चीज तो अच्छा है, बाकी इसी मॉल की भी ल्यावे, जब इतना बढ़िया ना लागे, तो हाथ तै बना के दी तो काफी अच्छा। ये मॉल की तै कम है क्या? इतनी मेहनत कर रखी मन्ने। मेहनत दिख रही है, बहुत बढ़िया लगे। अरे यो गिफ्ट निशांत किसा लाग्या? बहुत अच्छा लगा निधि, बिल्कुल तने बचपन की यादें ताज़ा कर दी सब बच्चों की। तू 19 साल की हो रही है यार, 20 में मतलब 19? 19 साल में क्या बोलते हो? तू 19वें साल में लाग रही है और ये गिफ्ट देवे है, मैं कुछ बढ़िया तो लाती। अरे छोटी बच्ची हो क्या? तेरे मेरी मेहनत की कदर नहीं। इसका मतलब ये इसे गिफ्ट देवे, छोटी बच्ची है क्या? अरे छोटी बच्ची हो क्या? बाकी बढ़िया है, बहुत सुथरा है गिफ्ट, मेहनत कर रखी छोरी ने, इसी बात ना। ब्योंत अरे ना छोटी बच्ची मेरा ब्योंत ना बाहर तै चीज ल्याण का, ठीक सै। तनखा ले आगी ना जब, उस डायमंड की घड़ी ले आगी मरती। नहीं। नहीं मामी। ये सोने की तो ले दिए कम से कम। डायमंड नहीं, हम वाइट गोल्ड की लाएंगे आपके लिए। वाइट? गोल्ड। सफेद सोना। मरती ले आइए तो। डायमंड तो भी महंगा हुआ है। मरती ले आइए। ए बेटे, तन्ने तो मैं चांदी भी ना दूं। छोटी बच्ची हो क्या? चमड़े की, चमड़े की। मैं तो तन्ने चमड़े की भी ना दूं। चमड़े की क्या मतलब? चमड़े की घड़ी। तन्ने मैं, यो कागज नहीं आया करे, तन्ने मैं यो भी कोन दूं। छोटी बच्ची हो क्या? क्योंकि तन्ने बेरा है कि मैं वो लूँ नहीं, ऐसे चीप प्रोडक्ट्स तो मैं लेता ही नहीं। ब्रांडेड चीज। ब्रांडेड चीजें लेता हूँ। डट जा, डट जा।